छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। आपके सपनों का आशियाना, श्री सिद्धि विनायक home decoration, telephone exchange road, Bilaspur. गीत संगीत को जियो, राग म्यूजिक एकेडमी, शंकर नगर, रायपुर और मॉड जींस, दिखें जरा हटके, मिशन हॉस्पिटल और टेलीफोन एक्सचेंज रोड, बिलासपुर। बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर 36 के। भाटापारा म एक अइसे मामला आघू आए हे, जेकर ले जिला प्रशासन अउ पुलिस के छाती चौड़ा हो गे हे। आज ले एक बछर पहिली एक युवक भूले भटके बांग्लादेश सीमा म पहुंच गइस। गलत तरीका ले सीमा पार के आरोप म बांग्लादेश प्रशासन ओला जेल म डार दिए रहिस हे, जेला बलौदाबाजार पुलिस अउ प्रशासन के संयुक्त टीम ह वापस लाइस। एक पिता ला दिवाली म अपन बेटा के अगोरा रहिस, फेर बेटा हजारों किलोमीटर दूरिहा बांग्लादेश म कैद रहिस। परिवार के तीज तिहार बेटा के अगोरा म रहिस सुन्ना। परिवार के खुशी प्रशासन ह लहुटाइस, परिवार के खुशी ला शासन ह लहुटाइस। मामला आज ले एक बछर पहिली के हे, जब भरसेला बलौदाबाजार के रहइया युवराज डहरिया अपन ससुराल राजाढार भाटापारा आए रहिस अउ घर के बाहिर चाउर के बोरी ल रख के बिना कोनो ल बताए उहां ले चल दिस, फेर वापस नइ आइस। जेकर बाद ओखर पत्नी ह भाटापारा ग्रामीण थाना म रिपोर्ट दर्ज कराइस, फेर युवराज के कोनो पता नइ चल पावत रहिस। तभे फेसबुक म बांग्लादेश के दीप शाह नाव के एक आदमी ह युवराज के फोटो के संग एक पोस्ट अपलोड करिस अउ बलौदाबाजार के कुछ कॉन्टेक्ट म सोशल मीडिया के माध्यम ले मैसेज करिस। उही दौरान बलौदाबाजार के शालिनी शुक्ला नाम के मनखे ले संपर्क होइस, जेकर बाद जिला प्रशासन अउ पुलिस विभाग ला जानकारी दे गइस। तब बांग्लादेश के युवक दीप शाह बताइस कि मैं कुरीग्राम जेल म बंद रहेंव, तभे मोर मुलाकात युवराज ले होइस अउ ओ ह अपन घर के जानकारी दिस। जानकारी जिला प्रशासन बलौदाबाजार ल लगे के बाद ओला छोड़ाए के प्रक्रिया चालू होइस। तब 2 नवंबर के जिला प्रशासन के टीम ह तहसीलदार मयंक अग्रवाल, भाटापारा ग्रामीण थाना टीआई नरेश चौहान के संयुक्त टीम तैयार कर बांग्लादेश भेजिस, जेकर बाद बांग्लादेश के बीएसएफ ह कोलकाता चांगलाबांधा के बीएसएफ अउ लोकल पुलिस ल विधिवत प्रत्यर्पण प्रक्रिया के माध्यम ले युवराज ल सौंपिस। वह बहुत अच्छा था और गौरवान्वित करने वाला है। हमें ये कार्य करके काफ़ी गर्व महसूस हुआ। इससे एक मैसेज तो जाता है कि सरकार, मतलब, आम जनता को अब प्रशासन पे ज़रूर और भरोसा बढ़ेगा कि प्रशासन किसी भी व्यक्ति के लिए, चाहे वो कहीं भी हो, काम करने के लिए हमेशा तत्पर रहती है। अभी आने के बाद अब इलाज वगैरह होगा उसका मानसिक मनोवैज्ञानिक के द्वारा, तब उसके बाद थोड़ा क्लियर होगा। ये 2018 की घटना है। हमारे यहाँ एक रिपोर्ट हुई 13/7/18 को। उसकी जो युवराज है, जो गुम इंसान, उसकी पत्नी ने रिपोर्ट कराया था कि मेरा पति चावल लेके आया था घर से और ससुराल आने के बाद चावल को बाहर रख के, आंगन में रख के चला गया, जिसको उसके जाते हुए उसकी बिटिया ने देखा था। उस दिनांक से आज तक युवराज की कहीं पता नहीं चला था, उसको खोजबीन बहुत की जा रही थी। इसी दौरान एक व्हाट्सएप पे मैसेज आया कि उसके साथ में जो बांग्लादेश जेल, कुरीग्राम जेल है, वहाँ बंद है, उसने मैसेज किया और इसके आधार पे पुलिस अधीक्षक और कलेक्टर महोदय को इसकी सूचना हुई और उनके द्वारा अगस्त माह से प्रोसेस चालू करके लगातार आज तक हम टीम तैयार करके तहसीलदार महोदय मयंक अग्रवाल साहब, बाल संरक्षण अधिकारी और थाना से स्टाफ की टीम बना करके बांग्लादेश भेजा गया, जहां से बीएसएफ द्वारा वहां की पुलिस को हैंडओवर किया गया। उसके बाद हमको हैंडओवर करने से आज युवराज डहरिया को आज लेकर अभी पहुंचे। एकर बाद ट्रेन ले टीम के संग युवक भाटापारा स्टेशन म उतरिस अउ भाटापारा पुलिस द्वारा ओकर पिता रामेश्वर डहरिया ला सौंप देहे गइस। मौका म अब्बड़ मार्मिक रहिस। पिता के आंखी म आंसू डबडबावत रहिस हे। आज एक पिता ह सही मायने म देवारी तिहार मनाए के बात कहिस। उहें पुलिस अउ तहसीलदार ह गौरवान्वित करे वाला मूवमेंट बताइस अउ बांग्लादेश ले युवराज ल लाना एक बड़े गझिन चुनौती के सामना होना बताइस। युवराज ल वापस लाए बर पुलिस अउ कलेक्टर के अलावा बांग्लादेश के दीप शाह अउ शालिनी शुक्ला के महत्वपूर्ण भूमिका रहिस। देवारी सब दूर दूर के आके अपन घर में मनाथे, वैसे टाइप में मोर बेटा ऐसे बहुत खुश हुई। आज मोर बेटा नहीं आतिस त मैं हतका जिन नहीं जी पाते, वैसे मोला लगा सर। लेकिन मोर बेटा आ गे, बहुत धन्यवाद, बहुत खुश। एसपी साहब गे रिहिसे और तहसीलदार साहब गे रिहिसे और कलेक्टर के ओकर बाबू गे रिहिसे। और के दिन में आए हो तुमन वहाँ? और हमन ह आज 2 तारीख के निकले रहेन, आज 8 तारीख के घर आए हन। अब कहाँ जाहू अब? अब अपना घर भरसेला जाएंगे सर। भाटापारा ले डिजिटल रिपोर्टर कोमल शर्मा के रिपोर्ट।